राम राम किसान भाइयों। तो आज हमें कोई बाजरी बाढ़नी है जका बाढ़नी बंद कर दियो। एन तूफान और डखो बणोड़ो है। जो तारीख 9वें महीने की 28 तारीख हूँ ले 10 महीने की 2 तारीख हुदो ओ सोटा छड़को रही, जको ठेठ अहमदाबाद हूँ ले एन जोधपुर हुदो बतावे। जो कोई भाई के जे बाजरी बाढ़ोड़ी पड़ी हुए किसान भाइयों के, तो बा के पड़ी पड़ी ने खूंट बा छोड़ दियो, एन ओगलियों दकाड़ दियो, जो के आन बाजरी खराब नी हुए। मैं तो मेरे बाढ़ी जाके खासी भली ओगलियों दकाड़ी, एन आज 28 तारीख 4 बजे के सोटा छड़को बतावे। तो हूँ तो ए खासी भली आज तावड़ी की ढुकड़ो रहूँ, जको ओगलियों दकाड़ दूँ। एन थारी किंग देणी वे तो दकाड़ दियो, न पसे बाजरी खराब हो जाए। सोटा आया तो हमने 4 महीनों की मेहनत फेल जाती रहेला। बाजरी खारी हो जी, एन डोका खराब हो जी, एन बाजरी कोई खेड़ी रहे कोनी, काली भट हो जी। ने ना भेळी करोड़ी होई तो ओगली होरी खूंटी जी, एन ओगली में बाजरी मिटे कोनी। आठ पोर की बाजरी बाढ़ोड़ी वे, एन ओगली दकाड़ो बा को मिटे नी। कई हेलो मैं दीनी है, मेरे हुणोड़ी बात है, मैं तो दीनी घणी हेलो ही दो। जको आप कोई बाढ़ोड़ी पड़ी वे, तो आ सूचना है, धके हूँ धके थोड़ी शेयर कर दियो, एन लाइक कर दियो, एन आ बढ़िया एकदम सूचना है, एन तूफान हम्बोड़ो, एन ऊपर बादल थाने हेंगो नी दीवे, जो फटाफट ओगली दकाड़ियो। जय सिया राम।